जात बानी रानी आम खेत के बगनिया आया खेत के बगनिया हो ले हले आई हलिटिया संगवा आम के चटनिया हो नहीं बाटे रोटी चावल नहीं बाटे आम के अचारवा अरे मोरे सैया कहवा से लेके चटनिया अरे यार कहाँ से लेके वो खेतों में धनिया बोल बा घर में पीस उस के लेके यहाँ यार का करे के बा। हाँ कहीं न लेके 5 बीघा में जो तोहर दादा मोर लगाई के गले बाटे न वही खेतों में से जब लेके आई बा माँ तोड़ के तब न बनाई। अरे है देख हमारा दादा के बारे में कुछ नहीं बोल जानत बाटी की नहीं तो लबदा से तोरा के मार के रद्द कर दे जानत बाटी की ना हमारे दादा इतना बीघा पेड़ लगे न ससुर के नाती कुल काट लगे न तो का करे। हाँ तो पहले का दादा तोहर चोर रहना सब करे आम काट काट के लेके आई ना तो बड़ा निक लगल जब तोहारे आम काट के केहू और लेके गल तब तो खराब लगत बा। अरे हे देख हमरा दादा के बारे में बहुत ज्यादा बोलत बाटी जानत बाटी उ गरीबन बदे आम लगौले रहना कि गरीब फूल आम तोड़ के अचार बना के खइया और कंपनी खोले के रहना है अचार बना। हाँ जैसना बाप वैसना न बेटा रही हो बुद्धिमान। हाँ तो तोहार दादा तोहरा के बड़ा बुद्धिमान बनैले बाटे न यही से हमरा के सूखे लिट्टी चटनी खियात बाटू और कमाई के मोर पैसा कुल उड़ा के मजा ले लेलू। हाँ हो तू कहूँ का देबा हमरा घर वाले हमरा के पैसा देने तू कहिया हमरा के देला के कहत बाटा हमार दादा माई बाबू कुल देने पैसा हम तब हमार घर चले तो यही कहत बाटी यही से न हमरा के चटनी सूखे लिट्टी खियात बाटी।